बलरामपुर के माटी माथे हमर शोभेला। जब हम वीडियो बनाई तो दुनिया काहे रोवेला। हमर चाल हमर ढंग सबकर नजर में खटकेला। ई जलन के आग ह जेकारा में दुश्मन भटकेला। उल्टा सीधा बोल के उ सब अपन औकात देखावेले। बाकी हमार खामोशी इन्हन के नींद उड़ावेले। शेर सड़क पर आवे त गीदड़ काहे चीखेले। हमर सफलता के पाठ ई सब कब सीखेले। टाइगर दादा नाम बा जिला में दहस फैलल बा। हमसे जे जरेला ओकर करे जा तो हलल बा। बलरामपुर के माटी हमार पहचान। हमर हर एक वीडियो दुश्मन मन के लेत बा। अब सन्नाटा टपसरी जब हम बाहर निकलिला। हम बाहर निकलिला। हमर रौब और दबदबा पूरा भूखे ईशान बा। कमेंट में 20 बोवेले सोचेले कि हम डर जाइब। बाकी टाइगर हई हम और ऊपर चढ़ जाइब। रील हमार चलेला तो पेट में इन्हन के मरोड़ होला। हमरे एक एक ठुमका इन्हन के दिल तोड़ेला। हम सीधा खड़ा बानी आंख में आंख डार के। ई सब जलस भुनस के मरी है हार के। बलरामपुर के माटी में गद्दारी ना सीखल जाला। हमर खून में दबंगई है ई ना कभी बदलल जाला। टाइगर दादा नाम बा जिला में दहस फैलल बा। हमसे जे जरेला ओकर करे जा तो हलल बा। बलरामपुर के माटी हमार पहचान। हमर हर एक वीडियो दुश्मन मन के लेत बा। अब सन्नाटा टपसरी जब हम बाहर निकलिला। हमर रौब और दबदबा पूरा भूखे ईशान बा। याद रखी ई खाली शुरुआत ह। बलरामपुर के टाइगर दादा कभी ना रुकी। तोहार जलन हमार ताकत ह। अब जा अपन काम करा।